केमिस्ट्री क्लास 9 बाब चौथों कीमियाई बॉन्डिंग सबक चोॾहों हिस्सो ॿियो समरी आहियां केमिस्ट्री जो उस्ताद नजीउल्लाह चन्ना अव्हांखे सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार। असां अॼोके लेक्चर में समरी पार्ट 2 बाब चौथे जी पढ़ंदासीं। असीं लेक्चर 13 जे हिस्से पहिरें में 6 नुक़्ता जेके आहिनि उहे असां हिसी ताईं आयोनिक बॉन्डिंग पहिरें ग्रुप ऐं सतें ग्रुप सां रिएक्शन मां मिलंदी आहे या ॿिए ग्रुप ऐं 6 ग्रुप जे अंसरनि सां आयोनिक बॉन्ड ठहंदा आहिनि। एसी ताईं असां वाज़ो कयो हुयोसीं। हाणे असां कोवेलेंट बॉन्डिंग खां अॻिते शुरू कंदासीं। कोवेलेंट बॉन्डिंग इन्वॉल्व्स द शेयरिंग ऑफ इलेक्ट्रॉन्स एंड फॉर्म मॉलिक्यूल्स। कोवेलेंट बॉन्डिंग में इलेक्ट्रॉननि जी शेयरिंग थींदी आहे ऐं मॉलिक्यूल ठहंदा आहिनि। मिसाल जे तौर ते हाइड्रोजन जो एटम ॿिए हाइड्रोजन जे एटम सां मिलंदो त हीउ बि इलेक्ट्रॉन पंहिंजो शेयर कंदो, हीउ बि शेयर कंदो। हाणे हे डुप्लेट जेको शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे इहो हिन जो बि थींदो, हिन जो बि थींदो, छो त हिननि हिकु हिकु इलेक्ट्रॉन शेयर कयो आहे ऐं हीउ हिकिड़ो मॉलिक्यूल ठही पियो। आयोनिक बॉन्डिंग में शेयरिंग न थींदी आहे, हुन में थींदी आहे ट्रांसफर ऑफ इलेक्ट्रॉन। मेटल नॉन मेटल खे पंहिंजो इलेक्ट्रॉन ॾेई छॾींदो आहे, हिन में ॾेई कोन था छॾनि, हिन में ॿई जेके आहिनि उहे शेयर था कनि पिया। ॿिया जेके मिसाल आहिनि उहे कोवेलेंट बॉन्डिंग जा। मिसाल जे तौर ते ॾिसो कार्बन सां पंहिंजा ॿ इलेक्ट्रॉन हिननि शेयर कया आहिनि, पर हिन कार्बन हिन हाइड्रोजन सां हिकु इलेक्ट्रॉन शेयर कयो आहे, हिन सां बि हिकु कयो आहे, हिन कार्बन बि हिन सां हिकु कयो आहे, हिन सां हिकु शेयर कयो आहे। ही शेयर्ड पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे जेको कार्बन जो बि आहे, हाइड्रोजन जो बि आहे। ईअं वरी इन ई साॻे खे जेकॾहिं असां कोवेलेंट बॉन्ड खे जीअं असां हिकिड़ी नंढी लकीर सां ज़ाहिर कंदा आहियूं, उअं ई असां हीअं ज़ाहिर कंदा आहियूं त कार्बन जो पाण में डबल बॉन्ड आहे, छो त हिते 2 जोड़ा इलेक्ट्रॉन जा शेयर थियल आहिनि, ऐं कार्बन जो हर हाइड्रोजन सां सिंगल कोवेलेंट बॉन्ड आहे। ॿियो नुक़्तो आहे द शेयरिंग ऑफ 3 पेयर्स ऑफ इलेक्ट्रॉन्स बिटवीन 2 एटम्स इज कॉल्ड अ ट्रिपल बॉन्ड। जेकॾहिं ॿिनि एटमनि जे विच में 3 जोड़ा इलेक्ट्रॉननि जा शेयर थियनि था त हुनखे चइबो ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड। 3 जोड़ा, हाणे हिकु जोड़ो, ॿियों टियों जोड़ो। कार्बन जा हिन 3 इलेक्ट्रॉन हिन शेयर कया आहिनि, हिन कार्बन 3 पंहिंजा शेयर कया आहिनि। जोड़ा घणा थिया? 3। हिकु जोड़ो, ॿियों जोड़ो, टियों जोड़ो, इहो थींदो टीणो कोवेलेंट बॉन्ड। हिकु जोड़े खे हिकु लिक सां ज़ाहिर कंदासीं, ॿिए जोड़े खे ॿी लिक सां, टे जोड़े खे 3 लिक सां। इहो आहे ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड। हिन नाइट्रोजन जे विच में बि 3 लिकूं आहिनि त यानी नाइट्रोजन सां ट्रिपल कोवेलेंट बॉन्ड जे ज़रिए गंढियल आहे। Metals tend to lose valence electrons to form positively charged ions, cations. धातु जेके हूंदा आहिनि उहे पंहिंजा वैलेंस इलेक्ट्रॉन विञाईंदा आहिनि ऐं उहे पॉजिटिवली चार्ज आयन केटायन्स में तब्दील थी वेंदा आहिनि। मिसाल जे तौर ते सोडियम मेटल आहे, पंहिंजो वैलेंस इलेक्ट्रॉन घणो अथसि? 1, इहो विञाईंदो। जीअं इलेक्ट्रॉन इहो विञाईं त हाणे हिकिड़ी मथां वाधू जी चार्ज अची वियसि। हे ॿाहिरियों इलेक्ट्रॉन ॾिसो हिते कोन्हे को, हितां हिन ॾे ट्रांसफर थी वियो, हीउ हितां आयो। हाणे हे सोडियम जा हे अंदरियां जेके शेल आहिनि 2 उहे आहिनि, ॿाहिरियों इलेक्ट्रॉन गुम थी वियोसि। इन जे करे हिन ते हाणे हिकु इलेक्ट्रॉन विञाइण जे करे वाधू वारी चार्ज अची वई, केटायन में तब्दील थी वियो। जेतिरा इलेक्ट्रॉन विञाईंदो ओतिरियूं चार्जिस ईंदियूं। सोडियम हिकु इलेक्ट्रॉन विञाईंदी आहे त 1 वाधू जी चार्ज, मैग्नीशियम वरी 2 इलेक्ट्रॉन विञाईंदी आहे त 2 वाधू जी चार्ज ईंदियूं अथसि। Non-metals usually gain electrons to form negatively charged ions, anions. गैर धातु वरी छा कंदा आहिनि? उहे अक्सर करे इलेक्ट्रॉन हासिल कंदा आहिनि ऐं नेगेटिव चार्ज एनायन में तब्दील थी वेंदा आहिनि। ही नॉन मेटल आहे क्लोरीन। इहो ॾिसो, हिन खां इहो इलेक्ट्रॉन जेको आहे सो वठी थो। जीअं इहो इलेक्ट्रॉन वरितई, सोडियम जो इलेक्ट्रॉन अची वियोसि त हिकु इलेक्ट्रॉन जो वाधू थी वियोसि, हिन वटि वधीक थी वियो त उहा हिकिड़ी काटू चार्ज मथां अची वियसि, एनायन में तब्दील थी वियो, यानी नेगेटिव आयन में। हाणे हिकिड़ा गैर धातु एटम अहिड़ा आहिनि जेके हिकु इलेक्ट्रॉन वठंदा आहिनि त उन्हनि जे मथां हिकिड़ी काटू जी चार्ज ईंदी। ॿिया वरी गैर धातु एटम अहिड़ा आहिनि जीअं ऑक्सीजन आहे, उनजे मथां 2 नेगेटिव चार्ज ईंदी आहे, छो त उहा 2 इलेक्ट्रॉन वठंदी आहे। नाइट्रोजन जे मथां 3 नेगेटिव चार्ज ईंदी आहे, छो त उहा 3 इलेक्ट्रॉन हासिल कंदी आहे। जेकी बि गैर धातु आहिनि उहे धातुनि खां इलेक्ट्रॉन खसींदा आहिनि ऐं पाण गैर धातु एनायन यानी काटू चार्ज में तब्दील थी वेंदा आहिनि।
Common covalent molecules are water, H2O, methane, CH4, ammonia, NH3, and carbon dioxide, CO2. आम जेके कोवेलेंट मालिक्यूल तव्हांखे मिलंदा उन्हनि जो मिसाल आहे पाणी या मीथेन जेको सुई गैस में असांजी जेका घरनि में ईंदी आहे उन में तक़रीबन 90% मीथेन गैस हूंदी आहे, अमोनिया, NH3 ऐं कार्बन डाइऑक्साइड CO2 इहे हिकिड़ा आम कोवेलेंट मालिक्यूलनि जा मिसाल आहिनि. A coordinate bond also called as dative covalent bond. हिकिड़ो कोऑर्डिनेट बांड जेको आहे उनखे असीं डेटिव कोवेलेंट बांड पिणु सॾींदा आहियूं. कोऑर्डिनेट कोवेलेंट बांड छा हूंदो आहे? सहकारी बांड हूंदो आहे. हाणे ही कोवेलेंट बांड आहे, हिकिड़ो एटम आहे इलेक्ट्रॉन आहे हाइड्रोजन जो ऐं ॿियो जेको इलेक्ट्रॉन आहे उहो आहे नाइट्रोजन जो. हिकिड़ो हुन ॾिनो आहे, हिकिड़ो हुन ॾिनो आहे, इहो कोवेलेंट आहे. पर हीउ ॾिसो भई नाइट्रोजन पंहिंजो इलेक्ट्रॉन ई जोड़ो लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन हाइड्रोजन खे थी ॾे. हाणे हाइड्रोजन हिन क्लोरीन खे हितां छॾे हेॾे अटैच थी वेंदी, हिते अची करे पहुती, हिनखे छॾे आई, हिते अची करे पहुती. हाणे ही ॿ इलेक्ट्रॉन ॿई लोन पेयर कंहिंजो हुयो नाइट्रोजन जो, ॿई हिन ॾिना आहिनि. इन खे असां चवंदा आहियूं कोऑर्डिनेट कोवेलेंट बांड या डेटिव कोवेलेंट बांड, सहकारी या कर्ज़ तौरु ॾिनल बांड. ही ॿई इलेक्ट्रॉन हिकिड़े ई एटम जा आहिनि, इन जे करे हिन बांड खे चइबो आहे डेटिव कोवेलेंट बांड. A covalent bond can be polar or non-polar. कोवेलेंट बांड जेको आहे उहो पोलर बि थींदो आहे, नॉन पोलर बि थींदो आहे. मिसाल जे तौर ते पाणी उहो पोलर आहे, पर H2 या N2 या मीथेन CH4 उहो नॉन पोलर हूंदो आहे. बट कोऑर्डिनेट बांड इज़ ओनली पोलर. पर जेको कोऑर्डिनेट बांड थींदो आहे उहो रुगो पोलर हूंदो आहे. इन विच बोथ इलेक्ट्रॉन्स कम फ्रॉम द सेम एटम, जंहिंमें ॿई इलेक्ट्रॉन हिकिड़े ई एटम खां ईंदा आहिनि. हाणे ही ॿ इलेक्ट्रॉन नाइट्रोजन जा इहे हिन हाइड्रोजन खे मिलंदा. हाणे हीअ हाइड्रोजन हीअ जेका पाण आहे इहा जो हेॾे आई पंहिंजो इलेक्ट्रॉन हिते छॾे आई, त हीअ हाइड्रोजन हेॾे आई त माना सिर्फ़ु प्रोटॉन आयो. इन जे करे ही थी वियो अमोनियम वाधू चार्ज वारो हिन हाइड्रोजन जे करे. हाइड्रोजन पंहिंजो इलेक्ट्रॉन हेॾे छॾे आई त क्लोराइड आयन थी वियो नेगेटिव. हाणे हीउ ॾिसो सदाईं कोऑर्डिनेट कोवेलेंट बांड जेको आहे उहो पोलर ई हूंदो, उहो नॉन पोलर थींदो ई कोन्हे को. कोवेलेंट बांड पोलर नॉन पोलर थी सघे थो, पर कोऑर्डिनेट बांड सदाईं पोलर थींदो आहे. The sharing of two pairs of electrons between two atoms is called a double covalent bond. जेकॾहिं ॿिनि एटमनि जे विच में इलेक्ट्रॉननि जा ॿ जोड़ा शेयर थियल आहिनि त उनखे डबल कोवेलेंट बांड चइबो. ॿ जोड़ा हुजनि त डबल कोवेलेंट बांड, टे जोड़ा हुजनि इलेक्ट्रॉननि जा त ट्रिपल कोवेलेंट बांड. हाणे ही आहे ऑक्सीजन. इन में ॾिसो हिन वटि असांखे बांड जेको आहे ॿिनि लीकुनि सां ज़ाहिर था कयूं. छो त हिकिड़ी लीक हिकिड़े जोड़े खे इलेक्ट्रॉननि जेके ज़ाहिर थी करे, ॿी लीक ॿिए जोड़े खे थी ज़ाहिर करे, त इनखे असां चवंदासीं डबल कोवेलेंट बांड. ॿ जोड़ा शेयर थियल आहिनि. A hydrogen bond is a partially electrostatic attraction between a hydrogen which is bound to a more electronegative atom such as nitrogen and oxygen O or fluorine F. हाइड्रोजन बांड छा हूंदो आहे? उहो हिकिड़े क़िस्म जी इलेक्ट्रोस्टैटिक अट्रैक्शन आहे जॾहिं हाइड्रोजन एटम कंहिं वधीक इलेक्ट्रोनेगेटिव एटम, मिसाल जे तौर ते नाइट्रोजन, ऑक्सीजन या फ्लोरीन सां ॻंढियल हुजे, and another adjacent atom bearing a lone pair of electrons. ऐं ॿियो जेको एटम आहे उहो जेको हुनजे वेझो हुजे उन वटि हिकिड़ो लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन हुजे त हाइड्रोजन बांड जेको आहे उहो पैदा थी पवंदो. हाणे ॾिसो हीअ ऑक्सीजन आहे, इन सां हाइड्रोजन ॻंढियल आहे, हेॾां बि हाइड्रोजन ॻंढियल आहे. हिन ऑक्सीजन ते हिकिड़ो लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन मौजूदु आहे. उनजे करे छा थींदो, हीअ हाइड्रोजन जेके आहिनि ॿई हिकिड़े पासे ते थी वेंदियूं. हे थी वेंदो नेगेटिव चार्ज वारो, ही थी वेंदा पॉजिटिव चार्ज वारा. हाणे हीअ जेका हाइड्रोजन पॉजिटिव थी वई उहा वरी ॿिए मालिक्यूल जे साॻियो ई काटू जेको नेगेटिव चार्ज वारो पासो आहे जॾहिं लोन पेयर आहे ओॾां इहा अट्रैक्ट थींदी. हाणे इहा जेका अट्रैक्शन थी थिए हाइड्रोजन जी ऐं हेॾां हिन ऑक्सीजन वटि जंहिं वटि लोन पेयर ऑफ इलेक्ट्रॉन आहे, इहा जेका अट्रैक्शन पैदा थी आहे इनखे चइजे थो हाइड्रोजन बॉन्डिंग. हाइड्रोजन बॉन्डिंग तॾहिं थींदी जॾहिं ॿियो जेको
एटम आहे जंहिंसां हाइड्रोजन ॻंढियल आहे उहो मोर इलेक्ट्रोनेगेटिव हुजे, नाइट्रोजन हुजे, ऑक्सीजन हुजे या फ्लोरीन हुजे। असांजो आख़िरी नुक़्तो आहे समरीअ जो, when slightly negative end of polar molecule is weakly attracted to the slightly positive end of another molecule, then such attracting forces are called dipole-dipole interaction। जॾहिं हिकिड़े मालिक्यूल जो स्लाइटली नेगेटिव पासो ॿिए मालिक्यूल जे स्लाइटली पॉजिटिव पासे ॾांहुं छिकिजे, इन छिक खे चइबो आहे डायपोल डायपोल इंटरेक्शंस। डायपोल डायपोल छो त हिन मालिक्यूल खे डायपोल आहिनि, ॿ पोल, डाय माना ॿ, पोल माना चार्जिस, हिकिड़ी हीअ चार्ज आहे, ॿी हीअ चार्ज आहे। हाणे ही वारो जेको डायपोल मालिक्यूल आहे उहो हिन डायपोल मालिक्यूल खे अट्रैक्ट करे हिन जो नेगेटिव पासो हिन जे पॉजिटिव पासे खे छिकींदो, त इन छिक खे चइबो आहे डायपोल डायपोल इंटरेक्शंस। असांजो जेको लेक्चर बाब चौथे जी समरीज़ आहे त ॼाणी ते पहुचे थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।